आसां पार्थिवं मृण्मय गणेशमूर्तीनां प्राणाय प्राणाः ॐ मां ह्रीं क्रों यं रं लं पं शं सं आसां पार्थिवं मृण्मय गणेशमूर्तीनां शिवाय स्थिताः ॐ मां ह्रीं क्रों यं रं लं पं शं सं आसां पार्थिवं मृण्मय गणेशमूर्तीनां सर्वेन्द्रियाणि वाङ्मन चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राण पाणि पाद पायुपस्थानि हे भागतत्वं किरण्यन्तु स्वाहा निपूर्णीकरणम् रुद्रस्य सीकरी नकचक्षुषा सीचक्षुर्मे देहि सर्वांनी 15 वेळा मनात ओंकार बिंदु संयुक्त नित्यं ध्यायन्ति योगिना कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः ओम मनो ज्योतिर्जुगलामाजत्रभिर्भद्रजन्यमिमन्तरो त्वरितं जज्ञगो समिमन्तरादो विश्वे देवासयमादयन्तामो प्रतिष्ठा एकवै प्रतिष्ठान्नाम यज्ञो यत्रैतेर्जन्ते जजन्ते सर्वमेव प्रतिष्ठितं भवति सर्वमेव प्रतिष्ठितं भवति सुप्रतिष्ठिताः वरदाः भवेत् ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् विनायकं गुरुं भानो ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये विघ्नहर्ता सिद्धिविनायक देवताभ्यो नमः ध्यायामि आवाहयामि आवाहनार्थे अक्षतान् समर्पयामि गणपति आसनार्थे दुर्वाङ्कुरान् समर्पयामि वाद्यसमर्पणम् विकिचमे विकिचमे चैत्रञ्चम धिजञ्चमे दत्तेरकमस्नाम वयज्वज्जां दत्तानान्तरेण पुनश्च शुद्धात्मनीयं समर्पयामि शुद्धोदकत्राणान्ते सिद्धिविनायक देवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे गन्धास्त्रादिभिः सम्पूज्य विनायक देवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे गन्धास्त्रादिभिः सम्पूज्य धूपं कल्पयामि ओम मां स्वाहा ओम नमस्ते गणपतये भवेव प्रत्यक्षं तत्त्वमसि भवेव जगन्नाथि भवेव जगन्नाथि भवेव जगन्नाथि भवेव सर्वं घटितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि च ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवद्ब्रह्मावक्तारम् अवधूतारम् अवधातारम् अवादित्यात्मशिष्यम् अवपश्चात् अवाधराता सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मय त्वं चिन्मया